राजनांदगांव जिला के बात करबो, डोंगरगढ़ के विधायक भुवनेश्वर बघेल ह मंगलवार के अपन प्रतिनिधि मन के लिस्ट जारी करिस, जेमा एक चौंकाए वाले नाम घलो शामिल हे। विधायक भुवनेश्वर बघेल द्वारा एक सरकारी कर्मचारी ला अपन मीडिया प्रभारी नियुक्त करे गए रहिस हे। अइसन प्रकार के पहली मामला आय, जब कोनो विधायक ह सरकारी कर्मचारी ला अपन मीडिया प्रभारी बनाए हे। ए मामला ल लेके भाजपा के मंडल अध्यक्ष जयंत मेश्राम ह विधायक ल घेरत हुए कहिस कि विधायक द्वारा नियम ल ताक म रख के मनमानी करे गे हे। ए मामला के जानकारी विधायक ल होए के बाद विधायक ह लिखे म गलती होए के बात कहिस अउ एमा सुधार करे के बात करे हे। उहें, रोजगार सहायक नरोत्तम कुंजाम के कहना हे कि ओला ए मामला म कुछु भी जानकारी नइ हे। करे हे, ओमे एक हमर डोंगरगढ़ जो ब्लॉक हे, ओमे कलकस्सा के रोजगार सहायक हे नरोत्तम कुंजाम, ओला अपन मीडिया के प्रतिनिधि बना हे। ये नियम विरुद्ध हे, काबर कि या तो वो नौकरी करे या तो राजनीति में रहे। ये सरासर गलत हे। वो कैसे टाइप के जारी करिस, ये बहुत बड़ सोचे के बात हे। का कांग्रेस में कोई सलाह देने वाला नहीं रहिस हे? त का वो नरोत्तम कुंजाम जी ह जो रोजगार सहायक के पोस्ट हे, ओमन ला पता नहीं रहिस हे, काम करत हे? तो मोर एक निवेदन हे कि भाई, हमर जो शिक्षा विभाग हे, पुलिस विभाग हे, ओमे हमर ब्लॉक के जो आदमी रही डोंगरगढ़ के, वो ज़्यादा जानी वो अधिकारी के बारे में। अब वो दूसरा ब्लॉक के आदमी ला लान के यहाँ डालत हे, अच्छा बात नहीं है। अब मैं, है ना, संबंधित रोजगार सहायक से भी बात किया, तो उन्होंने ये बता रहा था कि मुझे कोई जानकारी नहीं है इसके संबंध में, न ही मैं इसमें किसी प्रकार के वो किया हूँ, रुचि नहीं लिया हूँ ऐसा करके। अब मैंने अभी कहा है कि उसको मेरे को लिखित में चाहिए, लिखित में दे दो अभी, नहीं तो फिर यहाँ से नोटिस जारी होगा ऐसा करके। नरोत्तम भाई को हम लोग सब जानते हैं, रोजगार सहायक है, और ये बाय मिस्टेक त्रुटिवश हो गया है। आज मैंने जारी कर दिया एक और विज्ञप्ति। असली में वो नारायण कुंजाम है, उसी का भाई ही है, और वो नरोत्तम कुंजाम भूलवश हो गया था, इसके लिए मैं क्षमा प्रार्थी हूँ। और मीडिया के साथियों से और सारे साथियों से कहना चाहता हूँ कि मानव से ही गलती होती है, वो भी त्रुटि हो गया था, छोटा सा त्रुटि, इसलिए मैं क्षमा प्रार्थी हूँ। छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।